का, शील प्रार्थना याइ का। खमा मे, खमा मे, खमा मे, आयु आरोग्य सम्पत्ति, सग्ग सम्पत्ति मेव च, अतो निब्बान सम्पत्ति, इमिना ते समिज्झतु। ततियम्पि भन्ते त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि। अनुगमं कत्वा शीलं देत मे भन्ते। यमहं वदामि तं वदेथ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। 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 बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमन परिपूर्ण। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्ग शीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं मिति 2080 साल भाद्रया 12 गते मंगलबार। थुगु झीगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुर सानागाउँ थसी गुंला लच्छियंक भगवान बुद्धया सद्धर्म देशना यायेगु झ्वलय् थौं 13 न्हयागु दिं जुल। न्हिन्हिथं श्रद्धा, आस्था, गौरव तयाः भगवान बुद्धयागु उपदेशं झीगु थ्व नुगः यचुकेया निंतिं उपदेश न्यं झाःपिं सकल उपासक उपासिकापिन्त दकलय् न्हापां मैत्री मंगल कामना यानाच्वना। नापं देशना यायेगु झ्वलय् थौं छलपोल छिकपिन्त भगवान बुद्ध पारमिता गुणधर्म पूवंका बिज्यानाच्वंगु इलय् वसपोलं त्याग तपस्या बलिदान यानाः ज्ञान प्राप्त याना कया बिज्यानाः मनूतय्त नं उपकार याना बिज्यात, द्यःतय्त नं उपकार याना बिज्यात, ब्रह्मापिन्त तक नं उपकार याना बिज्यात। उलि जक मखु, अमनुष्यपिन्त नं, पशुपंक्षीपिं आदि इत्यादि सत्त्व प्राणीपिन्त नं वसपोलं महाकरुणा चित्त तयाः यक्व हे उपकार याना बिज्याःगु दु का। वसपोलं अथे याना बिमज्याःगु जूसा थौं झीसं थथे बाखं न्यने दइ मखु, धर्मया खँ न्यनाः झीगु नुगः सिचुकाच्वने दइ मखु। अज्ञानताया अन्धकार हटे यानाः ज्ञानया जः झीसं दय्काच्वने दइ मखु। अय्जूगु कारणं यानाः नेपाः हे देशय् जन्म जुया बिज्याःम्ह वसपोल भगवान शास्ता झीगु निंतिं गर्वया खँ खः। झीसं सीका तयेमाः, थुइका तयेमाः, भगवान बुद्धया मां सु धाल ला झीसं धाये फु, बाः सु धाल ला धाये फु, छु कुलय् जन्म जू धकाः धाल ला धाये फु, गन थाय् लाक जन्म जू धकाः धाल ला नं धाये फु। वसपोलया भाषा छु खः, गय् भाषा ल्हाना बिज्याइ, व नं झीसं धाये फु। वसपोलं छु जक याना बिज्यात धकाः न्यंसां नं झीसं धाये फय्क चाहिँ उपदेशत न्यना तयेमाः। म्हिगः नं छलपोल छिकपिन्त लखें भगवान बुद्धं पारमिता गुणधर्म पूवंकाच्वंगु इलय्यागु बाखं छपु कना। थःत ल्हाः हे लँय् पाल थें पालाः, तुति हे लँय् पाल थें पालाः, छ्यं हे चरंग पाःम्ह, पाय्कूम्ह राजा नापं लखें घातकयात नं बोधिसत्वपिन्सं लखें छुं हे द्वेष भाव मतसे जितः पाःम्ह, जिमि राज्ययाम्ह घातक, जितः पाय्कूम्ह जिमि अबु महाराजयागु जय जुइमा धकाः हे न्हय्ला दुम्ह मचां अथे कामना यानाः सुंक च्वनाच्वंगु। आः प्रतिकार याये फु छुं हे अवस्था मरु। थथःम्हं यानागु कर्म थथःम्हं हे भोग यायेमाः। सुनां चाहिँ गज्याःगु पुसा पिल, अज्याःगु हे फल सइ धाःथें तुं हे मभिंगु कर्म याइबलय् वइत झीसं लाखें छुं हे याये मफुम्ह तसकं हे बलवानम्ह जूसां नं, पहुँच तसकं हे च्वय्लाःम्ह जूसां नं, झीसं छुं याये मफय्काः झीपिं च्वनेमाःसां नं, आखिर लाखें झीसं छुं मयाःसां नं, याये मफुसां नं वइत वइगु कर्मं हे छन्हु थातुमाथु हे याइतिनि। जुजुयात लाखें अविचि नरकयागु मि गत्तां ज्वने थें ज्वनाः यंकाः अविचि नरकय् छ्वाभाय् यंकल। व सुयागु कारणं यानाः ले धाःबलय् थःगु हे कर्मं यानाः। खय्त ला महारानी व राजकुमारं छुं हे याये मफु। राजा थें जाःम्हय्सित छु याये? छुं हे याये मफुसां नं वइगु कर्मं लाखें वइत अविचि नरकय् छ्वाभाय् यन धइगु बाखं छपिन्त म्हिगः कनागु का। लुमन ला, ल्वःमना छ्वयेगु ला। हलमल नलिसे व बाखं नं नयाच्वल ला, खतम। आः थौं कनेत्यनागु बाखं छपु नं छु ले धाःबलय् भगवान बुद्ध न्हापाया जन्मय् वसपोलं लाखें थः परिवारया प्रति तसकं हे करुणा तयाः परिवारया प्रति उपकार याये निंतिं गय् तक याना बिज्यात धइगु सन्दर्भय् छपु बाखं दु। सुवर्ण हंस जातक धकाः लुँयाम्ह हँय्, सुवर्ण धइगु लुँ का, हंस धइगु हँय् का। सुवर्ण हंस जातक धकाः छपु जातक दु का। आः व हे जातक कनेत्यनागु छपिन्त लाखें। जातकं झीत छु स्यनाच्वंगु दु ले धकाः धाःबलय् झीगु थ्व नुगः फोहर यानाबीगु धकाः धइगु लोभ, द्वेष, मोह। व स्वत मध्ये छता जक दःसां नं छपिनिगु नुगः हाकुसे च्वनाच्वनी। अले हाकुगु नुगः दुपिं मनूत सुइत हे यइ मखु। थःम्हं जन्म यानातःपिं काय् म्ह्याय् जूसां नं लोभी जुल धायेवं यइ ला? थ्व जि काय् छम्ह तसकं हे लोभी, जि म्ह्याय् छम्ह तसकं हे लोभी धाइ। आः लोभीपिं धइपिं मांबाः हे जूसां नं काय् म्ह्याय्‌पिन्त मयया च्वनी हँ। जिमि मांबाःपिं ला खः छु याये, तसकं हे लोभी न्या, लोभं जाय्‌काः ग्व सुधार हे याये फु मखु धकाः मयय्‌का च्वनी। आः थः सन्तानतय्‌सं तक ला मयय्‌कीगु स्वभाव दुगु थ्व लोभ कर्पिन्सं झीत यय्‌की ला? यय्‌की हे मखुत। मेपिन्सं नं हे व लोभीम्ह, तसकं हे मन हाकुम्ह, लोभ लालचं वइत त्वपुयातःगु दु। मिखाय् हाकुगु पत्तिं तिना थें वइत लोभ लालचं मिखाय् तिनातःगु दु। हेसी मरु। वइपिं ज्याखँ यानाः छुं हे भलो जुइ मखु। छाय्? लोभया कारणं यानाः वया नुगः हाकु ला, अथे धकाः धाय्‌के माली। झी नं लाखें थःगु जीवनय् झीगु गुलि मनूत झी स्वापू दया वइ। झीत यइपिं मनूत धइपिं त्यागी दुपिं, चरित्र दुपिं, ज्ञानीपिं, भिंपिं मनूत जक यइ का। लोभ दुपिं, लालच दुपिं, द्वेष दुपिं, छलकपट दुपिं सुइत यइ, सुइत यइ। अय्‌जुयाः हे भगवान बुद्धं लाखें थ्व संसारय् झीपिं जन्म कयाः सकसियां यय्‌काः सकसितं नं भिं यायेगु कथं झीपिं म्वानाच्वनेमाःगु जूगु जुयाः झीसं लाखें थ्व नुगःयात सफा यायेमाः, नुगःयात शुद्ध यायेमाः, नुगः तुइकेमाः। आः गुलि नं वसपोलं उपदेश कनातःगु धइगु हे छतयां छता हे जक थ्व नुगः तुइकेत वसपोलं उपदेश कनातःगु। न्ह्याक्व बाखं न्यँ ला छपिन्सं। छतयां छता जक हे ज्या दु छिगु। व छु? नुगः तुइकेगु। अय्‌जूगु कारणं यानाः गुलि गुलि झीसं भगवान बुद्धया उपदेशत न्यन, छकलं हे झीसं नुगःयात लाखें तुइसे च्वंके मफुसां नं व लुकःमितय्‌सं लुँयागु व खिति लिकाइबलय् छकूचा, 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 छकूचा यानाः लिकाकां, काकां, काकां लुँयात लाखें ज्वार्र थीकी हं। ज्वार्र थीकी। छपिं नं ला लुँ तिंनःम्ह दु नि, लुँ फोहोर जुल ला, लुकःमित ला सफा यानाब्यु धकाः धाइ नि। झीसं सफा याये फइ मखु। अले इमिके साधनत दुगु कारणं यानाः इमिसं छकू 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 लुँया खिति लिकाये सः का इमिसं। आखिरय् इमिसं लुँयात ज्वार्र नौ थें च्वंक ज्वार्र थीकाः झीत बी। उथें तुं झीसं नं लाखें थ्व नुगलय् फोहोर जुयाच्वनीगु खितित, लोभ, द्वेष, मोह, मान, थुमित नं लाखें झीसं छकूचा, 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 छकूचा लिकाकां काकां थ्व नुगःयात लाखें ज्वार्र थीकेमाः, ज्वार्र थीकेमाः। अब ज्वार्र थीकेया निंतिं ला लुकःमिं गुगु चाहिँ ज्यावः छ्यलाः याउँक सफा याः थें तुं हे झीसं नं गज्याःगु ज्यावः छ्यलेमाल धाःबलय् दान, शील, भावना। दान यायेगु धकाः धइगु ला छपिन्सं स्यू, त्याग यायेगु जुल, बीगु धाःगु। शील कायेगु धकाः धइगु लाखें छु ले धाःबलय् चरित्र भिंकीगु, चरित्रवान जुइगु। ध्यान यायेगु धकाः धाःगु छु ले धकाः धाःबलय् थःम्हं थःत स्वयेगु, थःम्हं थःत म्हसीकेगु। ध्यान यात ला अथे जुयावनी। झीसं थःम्हं थःत म्हो हे मस्यूनि का। ए, फलानाम्ह थथे, धिस्काम्ह, ए, व अथे, थ्व अथे, वं थथे यायेमाः, वं अथे यायेमाः धकाः झीसं दक्व हे स्यू का नं। तर थःम्हं छु यायेमाः, थःम्हं गथे यायेमाः, जि गज्याःम्ह धाःसा सुनां हे मस्यू। मेपिन्त म्हस्यां छु याये? थःम्हं थःत हे म्हमस्यूम्ह। मेपिन्त जक स्वयां छु याये? थःम्हं थःत हे मस्वःम्ह। अय्‌जुयाः भगवान बुद्धं झीके ई हे मरु, कर्पिन्त स्वयाः कर्पिं थथे याये धकाः हाला जुइत झीगु जीवनय् समय हे मरु हं, वास्तवय् धायेगु खःसा। थःगु नुगः यचुकेत हे झीत समय मगाःनि। थःम्हं थःत खंकेत हे झीके समय दु ला मरु ला? अय्‌जुयाः कर्पिन्त स्वयेगु मखु, थःत स्वयेगु। कर्पिं थथे याये धकाः हाला जुइ मखु, थः गथे खः धकाः थःम्हं स्वयेगु। वइत लाखें नुगः यचुकेगु धकाः धइगु। उकी मध्ये थ्व लोभ धकाः धइगु, लालच धकाः धइगु, झीगु नुगःयात तसकं हे हाकुकीगु पति क्लेश का व। थुकी सन्दर्भय् छगू बाखं दु। जातकया नां चाहिँ सुवर्णहंस धकाः लाखें जातक दु का। छगू इलय् भगवान शास्ता वाराणसी ब्रह्मदत्त राजां राज्य यानाच्वंगु इलय्‌या खँ का थ्व। ब्राह्मण कुलय् भगवान बुद्ध जन्म काः वंगु। ब्राह्मण कुलय् जन्म काः वन। बाःमांपिन्सं नं थः काय्‌यात तसकं हे दया माया तयाः याकः काय्, दक्वं फुक्कं वये म्ह्याय्‌पिं धइगु नं मरु, छम्हया छम्ह जक हे दु जुयाः इमिगु भरोसा आधार धइगु हे व हे सन्तान छम्ह जक हे जू जुयाः लाखें खुब माया यात का, दया यात का। अले व बोधिसत्व धकाः धइपिं गुण म्हस्यूपिं, थःत याःगु गुण म्हस्यूपिं। कर्पिन्सं याःगु गुण ला म्हस्यूपिं बोधिसत्व धइपिं, मांबानं याःगु गुण गन ल्वःमंके फइ का? फइ हे मखु। अले व बोधिसत्वयात मांबापिन्सं शिल्प विद्या नं सय्‌कल, सीकल, ल्याय्‌म्ह नं जुयावल, छु छु यायेमाःगु बांलाक हे पालन पोषण यानाः हुर्के यानाः मांबापिन्सं लाखें व हे कुलय्‌म्ह छम्ह भौमचा नं हयाबिल। मांबौपिं धकाः धइगु थः काय् म्ह्याय्‌पिनिगु विवाह बन्धन, मखु ला, ब्याहा याना छ्वल धाःसा ज्या सिल थें च्वनी झी चाहिँ मांबौपिनि। अले थः याकः काय्‌यात ला खँ ब्याहा याना ब्यूबलय् व मांबौपिनि ज्या हे सिल थें जुयाः आखिरय् गुलिचां मदय्‌कं मांबौपिं सिना वन। ल सिना वन बोधिसत्वं ला खँ आः थः मांबौपिनिगु गुण लुमंकाः यायेमाःगु दक्व कर्तव्य नं पूवंका बिल। झीगु भाषां धायेगु खःसा सिनावंपिं मांबौपिन्त काय् म्ह्याय्‌पिन्सं पुण्य यानाः पुण्य त्वःता छ्वयेमाः। सिनावन। परलोकय् सुं जुयाः मगाः मचाःगु दयाच्वन धइगु खःसा काय् म्ह्याय्‌पिन्सं अथे चाहिँ पुण्य यानाः त्वःताःगु पुण्य लाना कयाः परलोकय् नं मांबौपिन्सं ला खँ मगाः मचाःगु धायेमाय्‌क जीवन याउँसे अवश्य हनेदइगु जुयाः। बोधिसत्वं अथे यानाबिल। लिपा स्वम्ह म्ह्याय्‌पिं दत। नन्दा, नन्दावती, नन्द सुन्दरी धकाः ला खँ स्वंगू नां दुपिं आः स्वम्ह म्ह्याय्‌पिं दत। म्ह्याय्, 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 म्ह्याय्। स्वम्ह दत। अले ला खँ जिमि अबु मांबौपिन्सं ला खँ जितः ब्याहा बारी यानाः काचाक्क हे मदयावन। जिमि बाःमांपिनि आयु मरु थें, जि नं आयु दु ला मरु ला? जि नं आयु गुलि हे दुम्ह जुइ। थ्व म्ह्याय्‌पिन्त ब्याहा बारी याना छ्वये दःसा जिगु कर्तव्य पूवनी का धकाः बोधिसत्वया मतिइ वइगु। तर इमिगु चाहिँ बाःपिनिगु आयु हे कमपिं जूगु कारणं यानाः गुबलें गुबलें थ्व वंशानुगत गुणकथं काय्‌पिनिगु नं आयु कम जुइ। खला, अथे वंशानुगत गुण धकाः वयेगु खनी। लिपा म्ह्याय्‌पिं भतिचा तःधंगु जुइ खतनं हे बोधिसत्व, व ब्राह्मण कुलय् जन्म जूम्ह, दक्व दिक्व वं हे स्वयाच्वन, छेँय् कलाः म्ह्याय्‌पिं, छेँय् दक्व दिक्व ज्या यायेमाःम्ह बोधिसत्व नं प्वाक्क हे उमेर हे कम जुइकाः मदयावन का। मदयावनाः चाहिँ बोधिसत्व चाहिँ गन जन्म काःवन ले धाःबलय् ला खँ सुवर्ण हंस धकाः लुँयाम्ह हेँ, ब्वये फुम्ह हेँ जुयाः जन्म काल। आः थुकी ला खँ छु जुल ले धाःबलय् ला खँ, आः मांम्ह याकःचा, आः मस्त नं चाहिँ ततःधंगु नं मजूनि, ठिकचा ठिकचा खः। आः गुम्ह अबुम्ह हे चाहिँ अन चाहिँ मरुगु अवस्थाय् इपिं ला खँ दुःख जुल इमित। छेँय् ला खँ मुलि हे मरुगु अवस्थाय् छेँय् दुःख जुल। आः छु यानाः नये, छु यानाः नये, मांम्हं ला खँ मस्तय्त नके माल, आः नये मास्ति वल धाइ। मखु ला, व धाइ, थ्व धाइबलय् लास्टय् इमिसं ला खँ कर्पिनिथाय् छेँय् भ्वाथि च्वनाः, कर्पिनिगु ज्यामिज्या यानाः, मखु ला, कर्पिनिगु सेवा यानाः तःधंक हे कष्ट सियाः इमिसं जीविका हनाच्वंगु जुयाच्वन। खला, आः मिजं मरु छेँय्, कमाय् यायेत थाकुल, नयेत्वनेत थाकुल, आः न्ह्यागु ज्या यानासां ला पाला याये माल। पाला यायेगु झ्वलय् झ्यः च्वनेमाःसां च्वनेमाल, भ्वाथि च्वनेमाःसां च्वनेमाल, ज्यामिज्या याये माल, कर्पिनिगु चाहिँ तुति तीमाःसां तियाः नयेमाल, छु याये? आः प्वाः यायेगु हे खः। मनूत ब्वाँय् जाःच्वंगु दु। मखु ला? प्वाः छगः मरुसा ला छुं हे याये माः थें मच्वं छपिं। आः छु याये, इमि नयेमाल, त्वनेमाल, उ किसिमं दुःख सिल, यक्व दुःख सिल। न्हिच्छि न्हिच्छि ज्या याःसां हे बहनी छछाः नयेत धौधौ जुल इमि। थुकी चाहिँ वइ बाःम्ह सिनावन, बोधिसत्व व सिनावनाः चाहिँ सुवर्ण हंस धकाः ला खँ लुँयाम्ह हेँ, ब्वये फुम्ह हेँ जुयाः जन्म काल। व हेँ उलि जक मखु कि वं ला खँ थः बाःमांपिनिगु खुब सेवा याःम्ह का व। ला गुण लुमंकूम्ह का व। अय्‌जुयाः लिपा ला खँ थः मांबौपिं सिना हे वंसां नं बाःमांपिनिगु गुण ल्वःमंका मछ्वसे बाःमांपिन्त पुण्य त्वःताः मांबौपिनिगु परलोक जीवन सुखमय जुइमा धकाः मांबापिनिगु गुण साह्रै हे लुमंगुम्ह जूगु कारणं यानाः सिना वंसां नं येँ जुयाः जन्म काःसां लुँयाम्ह येँ, व नं आकाशय् ब्वये फुम्ह येँ जुयाः जन्म काः वन। ला, छगू पुण्य दुम्ह जुल का व। अय्‌जुयाः बाःमांपिन्त सेवा याइपिं धइगु न्ह्यागु हे जन्म जूसां नं भिं हे जुइ वइगु। ला, वइत लाखे मगाः मचाः धइगु दइ मखु का। आः येँया पंक्षी जूवंसां नं सुवर्ण येँ का स्वसा। अथे जुयाः जन्म जुइ। झी चाहिँ मांबापिन्त सेवा याःगु चिज धइगु गुबलें खेर वनी मखु। अले व उ किसिमं जन्म जुयाः नं व पुण्यवानम्ह जू जुयाः व न्हापाया जन्मय् पति पूर्व जन्म स्मृति धकाः न्हापाया जन्मय्‌यागु खँयात लुमंके फुगु शक्ति दयाः जन्म काःगु व येँनं। अले व येँ तःधंक जुयावःलिसे पापी पुयावल, मखु ला? पां यक्व दयावल ला, मछम्म हे मासुसे च्वंक ज्वरा थीक का मला। थेक चाहिँ पा थेक यानाः स्वल धाःसा लुँया लुँ का वइ। लुँया पा दुम्ह येँ। अले व येँनं पूर्व जन्मय् अय् सीके फुगु शक्ति दु जुयाः लाखें व येँनं बिचाः यानाः स्वल, जिं मेपिं येँ थें मखु जि। जि ला चाहिँ लुँया लुँ जाःगु पा दय्‌काः जन्म काये दुगु गज्याःगु पुण्य जुइ जिं थ्व। जि न्हापा गन जन्म जूम्ह खः, जि छु जुयाः थ्व शरीर काये दुम्ह खः धकाः लाखें व न्हापा जन्मय्‌यागु वं स्मरण यानाः स्वल का वं। स्वःबलय् वं छु मतिइ तल ले धकाः धाःबलय् ब्राह्मण कुलय् जन्म जुयाः थः मांबापिन्त अतिकं हे गुण लुमंकाः सेवा यानाः मदयावंसां नं थः मांबाया गुण लुमंकाः पुण्य अनुमोदन यानाः यक्व यक्व पुण्य यानाः जि सिनावंम्ह खनी, जि जहान नं दु खनी, जि म्ह्याय्‌पिं नं स्वंच्वंम्ह दु खनी। सिनावयाः जि चाहिँ येँ जन्म कयाः लुँया पा दुम्ह येँ जुयाः जि जन्म काःवःगु खनी धकाः वं दक्व हे सीका काल। ओहो का, जि छेँ, जि परिवारय् च्वंम्ह जहानं आः म्ह्याय् स्वंम्ह दु, वं छु जक यानाः जि म्ह्याय्‌पिन्त पाले यानाच्वन जुइ का। यक्व हे दुःख जुल जुइ व मिसायात। जि दुबलय् ला थाकु, आः जि मदये धुंकल, व जहानं छु यानाः पाले यात जुइ। जि म्ह्याय्‌पिन्त लाखें सुख बीगु गय् मतिइ दु। जिमि बाःमांपिन्सं लाखें जितः सुख ब्यूबलय् गुलि जक लय्‌ताः जि मन। जिं नं थः मस्तय्‌त अथे हे सुख बीबलय् ला जिगु प्रति नं जि म्ह्याय्‌पिं नं उलि हे ला लय्‌ताइ जुइ नि। जिं सुख बी धकाः धाधां धाधां जिगु आयु हे कम जुयाः लाखें जि सिनाः थथे जन्म काःवः जुयाच्वन खनी धकाः सीकाः लाखें व येँनं छु बिचाः यात ले धकाः धाःबलय् लाखें जिके ला लुँया पा दु। थ्व लुँया पा धयागु ला मनूतय् निंतिं ला यक्व हे मूल्य दुगु चिज खः। अय्‌जूगु जुयाः लाखें जि थःगु छेँय् वनाः लाखें थः मस्तय्‌त याउँकतय्‌त थ्व लुँया पा छपु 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 बिया वये मानि धकाः व येँ ब्वयावन। ब्वये फुम्ह का येँ। अय्‌पिं नं येँ दु का छाःपिं स्वयेबलय्। अनं लिपा चाहिँ व ब्वया वनाः थःगु गु छेँ खः, अन च्वं वन। अले च्वंगु अवस्थाय् ला व हो, अय्‌म्ह येँ ला सुनां हे खंगु मखु। मनूत मिनूतय्‌सं खंसा ला ज्वं नं वइ जुइ, लुँयाम्ह ला ज्वं वइ नि। सुनां त्वःती धकाः। ठ्याक्क हे छेँय् लाखें बारलिं तुं च्वं वन। लिपा चाहिँ अन छेँय् च्वंपिं वइया म्ह्याय्‌पिं वल। वयाः लाखें ओहो, गय् बांलाः येँ छम्ह ला। ए येँचा, छ गन वयाम्ह? छ थें जाःम्ह येँचा जिमिसं खं हे मखंनि। गुलि जक बांलाः, मछम्म हे मासुसे च्वं। छंगु म्हय् चाहिँ लुँयागु पा दु थें च्वं। ए येँचा, छ सु खः, छ छु खः, गन वया? जिमिसं ला चाहिँ बाखनय् नं न्यने मनंनि छ थें जाःम्ह येँचा धकाः चाहिँ धाल। थः म्ह्याय्‌पिं चाहिँ वयाः अथे धाःगु खनाः येँचां छु धाल ले धकाः धाःबलय् लाखें, हे मस्त, छिमिसं जितः म्हमसी सी मखु। जि लाखें छिमि अबु खः, अबु। थ्व हे छेँय् च्वंम्ह छिमि अबु जि। थनं सिनावनाः जि लाखें थथे येँ जुयाः जन्म काये माल। तर जिं थः मां अबुयात सेवा यानातयागु कारणं यानाः, पुण्य यक्व यानावयातयागु कारणं यानाः मछम्म जि लाखें लुँयागु पा दय्‌काः थथे जन्म जुइ दत। अले जिं पूर्वजन्मया स्मरण याये फुगु शक्ति नं जिके दत। न्हापाया जन्मया हे खँ लुमंके फुगु का वं। जिं थःगु पूर्वजन्मया खँ लुमंकाः स्वइबलय् ला खँ छिपिं साह्रै दुःख याःच्वंगु जुइ ला, छु जुयाच्वंगु जुइ ला? जिगु मनय् खँ ल्हानाः थन छकः स्वः वया। छु यानाः छिमिसं छेँ चले यानाच्वना धकाः न्यन। थःगु खँत दक्व हे धयाहःबलय् म्ह्याय्‌पिं नं ठ्याक्क हे चाहिँ छगू छगू खँ अन यःगुतिं दक्व हे धाये फुबलय्, ओहो, जिमि बाःनं सिना हे वंगु खः। नां नं धाये फु, जहानया नां नं धाये फु, म्ह्याय्‌पिनिगु नां नं धाये फु, दक्वं धाये फु, थुबलय् यःबलय् चाहिँ नि इमिसं पत्याः यायेबलय् इपिं चाहिँ फ्वल। जिपिं चाहिँ तसकं हे दुःख सियाः नयाच्वने माल। घरपिन्थाय् छेँ भ्वाति च्वना, मखु ला, दासी जुयाः गुबलें गुबलें चाहिँ घरपिनिगु ज्या ज्या याना, घरपिनिगु तुति तियाः नयेमाः, छु याये? थ्व पाप, थ्व चाहिँ प्वाः पापी, मजाय्‌कुसें गाः वया मखु। थ्व मजाय्‌कल थ्वं सिक्क हे दुःख बी यः थ्व, थ्व प्वाः धइम्ह पापी। जिमि यक्व हे दुःख, मांया नं दुःख, स्वम्ह स्वम्ह म्ह्याय् दु, जिमिसं नं फुचा वला ग्वाहालि ला याना। तर नयेत यक्व हे जिमि दुःख धयाः चाहिँ फ्वल हला। आः व बाःम्हेसित ला खँ म्ह्याय्‌पिं सिक्क हे यः हला। अले व हेनं छु धाल धकाः धाःबलय्, का, वया धकाः जि चाहिँ थन वया, छिपिं ख्वये म्वाःल। आवंलि छिपिं घरपिन्थाय् छेँय् वनाः भ्वाति च्वनाः नं नये म्वाः, च्यः च्वनाः नं नये म्वाः, ज्या ज्या यानाः नं नये म्वाः, घरपिनिगु तुति तियाः नं नये म्वाःल। जिगु म्हय् लुँया पा दु। जिं छिमित ला खँ छपु छपु लुँया पा बियावने। थ्व लुँया पा धकाः धइगु मनूतय् निंतिं तसकं हे अमूल्य जू। थ्व पा मियाः छिमिसं ला खँ याउँक न, त्वँ, आवश्यकता पूरा या धकाः ला खँ व हेनं ला खँ छगू पा लिकनाः म्ह्याय्‌पिन्त बियावन। अले व हें चाहिँ हानं थःगु थासय् ब्वयावन। अले व मस्तय्‌सं वयाः मांम्हेसित क्यन। मां, आः इमित नयेत त्वनेत छुं हे मदयाच्वं। मां, आः धन्दा काये माल छि। थौं जिमिसं बाः नापलात बाः धकाः धाल। छिमि बाः मदयावने धुंकल, छिमि बाः नापलाइ ला? मरुम्ह हानं लिहां वइ मखु धयाः मस्यू ला छिमिसं धकाः मांम्हं धाःबलय् बाः चाहिँ मदयावनाः हें जुयाः जन्म काः वन खनी। ब्वया वये फुम्ह हें, पूर्वजन्मया खँ सीके फुम्ह हें, म्ह छम्ह हे ज्वरा ज्वरां लुँया पा दुम्ह हें जुयाः जन्म काः थौं नापलाः वः। नापलाः वःबलय् गथे यानाः म्वानाच्वना, छु यानाः म्वानाच्वना धकाः धइबलय् झीगु दुःख दक्व हे कनाः सह याये मफयाः झीपिं नं ख्वया, बाःया मिखा नं ख्वबि वः। अय्‌जुयाः का छिमिसं आः दुःख सी म्वाःल, बांलाक न धकाः ला खँ लुँया पा छपु बियावन धकाः ला खँ मांम्ह ज्या यानाः वःम्हेसित ला खँ लुँया पा क्यंबलय् ला ओहो, खः का बा। धात्थें खः ला? अँ, धात्थें खः। जितः नापलाके म्वाःल ले धाःबलय् आः छःपिनि लिमलाः थमलाः बाःनं आः गन वनेमाः जुइ, बिया वन हो। हानं वइ तिनि, हानं वये धकाः धयावं, थ्व छपु नां, जि हानं वये धकाः धयावं दु धकाः धाल। ए, खः ला? का आम लुँया पा जूसा अय्‌सा, आः झीपिं गनं भ्वाति नं च्वने म्वाःल, थ्व यक्व हे मूल्य दु थ्व धकाः इमिसं ला खँ व हे पा मी मायाः छेँय् ला खँ दक्व नयेगु, त्वनेगु, पुनेगु, छेँ बांलाकेगु दक्व यात का इमिसं। दक्व यात। आः इपिं चाहिँ भ्वाति नं च्वने म्वाःल, दुःख नं सी म्वाःल, इपिं सुखी जीवन जुयावल का। व हें चाहिँ ला सुवर्ण हंस धकाः लुँयाम्ह हें। अले हानं व हेंया चाहिँ थःगु हे समाजय् च्वनेमाल, हेंतय् बुचलय् च्वनाः इमि थःथःगु थासय् च्वनाः लिपा हानं छुं ई दये धुंकाः झसंग लुमना वल। ओहो, जिं ला खँ जिमि परिवारपिन्त ला खँ छपु थ्व लुँया पा बिया वया। आः नल नल जुइ, गाः ला मगाः ला छकः हानं वनेमाल। मगाः मचाःगु दःसा हानं छपु पा बिया वये माली धकाः थःया म्ह्याय्‌पिं माया वनाः वया लागि अनंनिसें आः तसकं तापाकंनिसें ब्वया वइगु। अले सुनानं मखंक ब्वया वये माः, मखुसा चाहिँ ज्यानया खतरा दु नि। मखु ला, हेँत अथें ला ज्यानया खतरा दु, अके माथि लुँयाम्ह हेँ जुल धायेव ला ग्यानापु नि। विभिन्न थासं भय मरु थासं ब्वया ब्वया वया छेँय् वया च्वंवल। उखुन्हु दिनय् ला थः कलातं नापलात, थः म्ह्याय्‌पिन्त नापलात, दुःख सुखया खँ ल्हात, मिखां नं ख्वबि ब्वय्‌कल, मखु ला? आः झी नं मखु ला, दुःख सुख जुल धायेव चाहिँ मिखां ख्वबि ब्वय्‌का ब्वय्‌का खँ ल्हाइबलय् दुःख हे ख्वबिं तुसिके हने जुइ, मखु ला? छपिं ख्वया ख्वया खँ ल्हाये मनन ला? गुबलें गुबलें ख्वये नं माः। तर चिल्लाय् चिल्लाय् दनाः कर्पिन्त दुःख बीगु नं ख्वया मज्यू। ख्वल ला गुबलें गुबलें दुःख पिहां वनी नि। खला, वं जिं छपिन्त मवं ला? का उलि थ्व ख्वय्‌कादी। अले पलख धैर्यं मजिल ला ख्वल ला, अले मिखां ख्वबि यक्व वये धुंकाः अले मन हल्का जुइ। अले वइ थः हे ख्वबि ख्वबि वयाः ख्वाः सिलसिला अले वइ। गुबलें गुबलें स्वयां स्वया मफु चिजत थ्व संसारय् दइबलय् अथे जुइ। अले इमि चाहिँ खँ ल्हात, थथे दुःख सुखया दक्वतिक खँ ल्हात, का धन्दा कायेमाः, जि वये, टाइम टाइमय् वये धकाः लागि वं छपु हानं चाहिँ पाछपु पियावन। अले हानं व लिहां वन, थःगु थासय् लिहां वन। आः वइन ला थःथःगु थासय् वनेमाल। अले वनेविना लागि का मांम्हेसिं ला, ओहो, धात्थें खः खनी का, छम्ह हे छु दुम्ह, लुँया पा दुम्ह। धात्थें वं ला ब्याहा नं वं बा। वया पां याना लागि दक्व हे नये दु, त्वने दु, पुने दु, च्वने दु, भ्वाति नं च्वने म्वाः, नोकर नं च्वने म्वाः, का कर्पिन्त तुति यानाः नये म्वाः, साक्क नये दु, भिंक नये दु, का म्ह्याय्‌पिं नं गुलि जक लय्‌ताः बाबा। हानं व पा म्यूबलय् ला इमि ला सुख का। धैधैगु नये दु, त्वने दु, पुने दु, च्वने दु, ला। लिपा ला चाहिँ बरोबर चाहिँ व लुँयाम्ह हेँ वयाः, टाइम टाइमय् वयाः, पा छपु छपु, छपु छपु ब्यू वइगु वं। अले व ला थुकी चाहिँ आः नये मखंपिं, इपिं त्वने मखंपिं, पाछकं चाहिँ जाय्‌केत हे लागि चाहिँ थाकुपिं। आः इमि ला सुख सयलय् च्वनावल, नयेगु त्वने जुयावल। लिपा ला छन्हु चाहिँ व मांम्ह चाहिँ आः झ्यालय् च्वनाच्वंबलय् मतिइ वल। छु धकाः मतिइ वल धाःबलय्, आः थ्व हेँ लागि झंगः पंक्षीतय् धइगु नं ठेगाना दु ला? थ्व हेँके लागि उलिमछि लुँया पा दु। वइबलय् छकः च्याप्प ज्वनाः दक्वतिक हे लुँया पा पुया काये माली। आः वयाच्वंगु लिपा वइ ला मवइ ला छु ठेगाना व? मखु ला? अय्‌जुयाः व हेँत लाये माली। अले थ्व बारलिं तुं च्वं वइ जो व। उइत लाये माली, अले दक्व हे पुइपाया काये हो। आनन्दं च्वनेगु का, सुखं च्वनेगु का धकाः लागि मांम्हेसिया अय्‌जुयाः लागि झीगु दिमाग खालि याये मज्यू, मामाबरु मतिइ वये। वं बी धाःगु हे दु, वं बिया व ब्यू वया नं च्वंगु दु, उइ छु धकाः व दक्व बुक पापी पुया काये धकाः मतिइ तयेमाः, गपाय्‌चक मन चाहिँ बांमलानाः लोभ चाया वः। छु यक्व दःलिसे झीपिं लागि असन्तोष जुयावल धायेगु दु नि। दुलि सन्तोष ताये मसल धायेवं लोभ दयावइ, लोभं यानाः छु जुयावनी? अकुशल जुयावनी, पाप कर्म जुयावनी। शरीर नं मखुथाय्, वचन नं मखुथाय्, मन नं मखुथाय्, अथे धकाः लुनाच्वन। अले वइ छु धाये धकाः धाःबलय् अपाय्‌धंम्ह हेँ लायेत ला, व चिरकम्ह हेँ मखु छु, व तःधंम्ह हे हेँ छु व। म्ह्याय्‌पिन्त नं धायेमाली, म्ह्याय्‌पिं दक्वतिक मिलेमाले जुयाः उइत ज्वनेमाली। अले चाहिँ वया पपू थःम्हं हे पुया कायेमाली। आः वं हे चाहिँ बारलि च्वं वइ, नापलाः वइ, वं हे थःगु त्वाथलं थःगु पपू चाहिँ च्वफुनाः बीगु वं। हला, अथे यानाः बीमाःगु। आः इमिसं छु यात, हेँत लायेगु, हेँया पापी दक्व हे पुया कायेगु। का स्वसा। अले मस्तय्‌त धाये ला मधाये ला, धाये ला मधाये ला जुल मन। छन्हु, निन्हु, स्वन्हु बिते जुल ला। अले यक्व हे चाहिँ व अकुशल मनं चाहिँ वइत त्वःपू वःबलय् म्ह्याय्‌पिन्त धाल, ए म्ह्याय्‌पिं, जिं छगू खँ छिमित धाये। छिपिं सुख शान्ति च्वने यः कि मयः? यः। आः जिं धयागु थें छगू आइज्ञा लगे याःसा यक्व हे सुख शान्ति च्वने दइ। छिमि बाः धकाः धाःम्ह व सुवर्ण हेँ दु नि। हेँ धयागु ला खँ व झंगः पंक्षी धयागु ठेकान मदु। लिपा मवये नं फु व। आः ला वयाच्वं, लिपा मवये नं फु। लिपा वःसां मवःसां झीत छु फरक जुइ? आः छकः वल धायेगु, वइत ला खँ झीपिं सकलें मिले जुयाः ज्वनाः वया पाः पुया कायेगु। लुँया पाः ला खः नि। व पाः पुया काये दत धायेगु ला, झीत ला खँ यक्व हे न्हय्गू पुस्ताय् चाहिँ तिनि खुट्टा मारे यानाः नये दइ, छिमित ब्याहा नं याये मानि, छिमित धुमधामं ब्याहा यानाबी जिं। आः वल ला वया ज्वनी, ज्वनी नि धकाः धाल। का, आः मस्त ला चाहिँ मखु ला, बाःया माया दुपिं मस्त। कलाःम्ह जूसां नं वया लोभ वल का, वया मनय् लोभ चाल। मस्तय्सं छु धाल धकाः, अथे नं याये माल मां, याये मज्यू अथे। छपु छपु चाहिँ झीत ला खँ चाहिँ लुँया पाः बियाः झीत थ्व सुख तःम्ह चाहिँ बाःयात व पाः पुया काल धायेगु ला बाःयात यक्व हे स्याइ जुइ। दुःख जुइ, मां, अथे याये मज्यू, अथे याये मज्यू धकाः म्ह्याय्‌पिन्सं धाल। हां, छिपिं चाहिँ बुद्धि मगाःपिं। छिमित नर्स गथे यानाः ब्याहा यानाब्यु, छिमित ला खँ गथे यानाः सु ब्यु जिं। धयागु खँ न्यँ मस्त छिमिसं। आः वल धायेगु ला खँ सुरुक्क व हेँ लायेगु झीसं। वं छपु ब्याहा वंबलय् झीपिं सुं च्वनाः म्वाः। लिपा वयेमा मवयेमा झीत छु, उलिमछि पाः लिकाये बदलायेगु ला गाय् गात नि। अय्‌जुयाः ला खँ हेँ लायेगु ज्या याये माल, ए म्ह्याय्‌पिं, हेँ लायेगु ज्या याये माल धकाः धाल। मस्तय्‌सं मान्य हे मजू। मान्य हे मजू। मांम्हं ला खँ तं पिकनाः न्वँ हे मतू। मांया खँ ला न्यनी मखुपिं, मांया खँ ला न्यनी मखुपिं। छिमि सिनावने धुंकूम्ह अबुया जक खँ न्यना दु छिमिसं। जि गुलि दुःख जुइ छिमिसं छु स्यू धकाः ला खँ। अय्‌जुयाः भगवान बुद्धं धाःगु, झीत ला खँ दुःख वःसां नं छता पाप याये मते धकाः धाःगु दु का। थःगु जीवनय्, झीगु जीवनय् दुःख सुख धयागु वया जुनि का। सुख वइबलय् ला पाप मयासें च्वनी झीपिं, दुःख वल ला पाप याये हो। ए, दुःख जुल, आः ला मजिल धकाः दुःख याये का। आः वइ ला चाहिँ अय् लोभ वल का। आः मांयात हेय्‌के माल धकाः बरोबर हेय्‌कं वंसां न्ह्याबलें दय्‌कं का, छिमिसं हेँ लायेगु मलाःगु पहिले वडा जितः। नर्स जि छिमित आः वयाच्वंगु मते छिमिसं धकाः धयाः ला खँ अन्तस मांया कर कर यानाः ला खँ हेँ लायेगु हे यात। का स्व, मफिपिं मनूतय्‌सं थः जक मफी मखु, कर्पिन्त नं घ्वानाः यनीगु। अले लिपा ला व हेँया झस्स लुमना वल। ए, यक्व समय बिते जुल। जि परिवारपिनि गथे नल जि, गथे च्वन जि, जि म्ह्याय्‌पिं नं तःधंक नं जुयावल। आहा, से, हानं वने माल, छपु लुँया पाः छपु बिया वये माल धकाः ला खँ वन। वंबलय् ला इपिं ला चाहिँ मेगु हे तालं न्हापांसा चाहिँ बालचा ठ्याक्क च्वनाः छपु खँ खिं ल्हाइगु, छपु बिया वनीगु सुरुक्क। आः थौं ला चाहिँ इमिसं ला खँ छु धाल, द्वाहां या झासँ, द्वाहां या झासँ धकाः थौं ला मेगु हे ताल दु। लाये माल नि इमि। पिने बालय् भुरुक्क वयावं ला छु याये। अय्‌जुयाः उइत छेँय् दुकाये माल धकाः उखुन्हु दिनय् ला खँ इपिं बालय् मवसे दुने च्वनाः द्वाहां या झासँ, द्वाहां या झासँ धकाः ला खँ मान मर्यादा तःथें यानाः व हेँयात ला खँ दुने काल। का काय् खतं खापा खिपा तिं तानाः इमिसं ला खँ व हेँयात च्याप्प हे ज्वन। व हेँ ला छु याः छु याः, ए, छु यानागु छिमिसं, छु यानागु धाःसां, आः छु याः छं पलखं सीक छ हेँ चां धकाः ला खँ कलाःम्ह वइत ला मस्तय्‌सं ज्वना तय्‌कं ला खँ व मांम्हं ला व दक्व दिके दु नि लुँया पाः मखु ला, दक्व हे पुया काःगु का। आः व हेँयात ला खँ तसकं हे स्यात का। तसकं हे स्यात। आः व पाः लिकाइबलय् ला स्याये स्याइ। यक्व हे स्यात, छटपटे जुयाः सन ला, व ब्वय्‌त सन, ब्वय्‌के ब्यू मखु, छटपटे जुइक संम्हय्‌सित सां नं हानं हानं ज्वनाः त्यला जिला गन्ना न्याक्क न्याक्क सालाः ला खँ छपु छपु तक हे लिकाल। व हेँयात ला चाहिँ व पपुयापट्टि व पाः दक्व लिकाःबलय् ला व पाः मरुम्ह नांगा थें यानाबिल, अचुंक हे फुगा। लिपा अथें फुइ खतं ला खँ बोधिसत्वया उति इच्छा मदय्‌क मदय्‌क इमिसं पुया काःगु नि। मखु ला, व व ला बोधिसत्वं थःगु हे श्रद्धां इमित ब्यू न्हापा। खुसिं हे थःम्हं हे त्वाथलं थःम्हं हे लिकनाः ब्यू। तर थन ला थौं काःगु ला अथे मखु नि। थौं ला गथे यानाः काःगु ला, उइत ला बल प्रयोग यानाः उइत छटपटे जुइक, उइत स्याक, उइगु इच्छा मदय्क जबरजस्ती उइगु चाहिँ पापया काःगु जूगु कारणं यानाः का। पापया ल्हातय् मुंकूलिसे छु पा जुइ ला धकाः धाःबलय् ब्वतुवाया पा थें जुइगु का, लुँया पा छतां हे मजू का। छु पा थें जुइगु? ब्वतुवाया पा थें। थुकी ला न्ह्याके मछम्ह पा मदये धुंकल, थुकी पा काक्कपतिं हे ब्वतुवाया पा थें तुइच्वं पा जक जुइगु, तुइच्वं जक पा जक जुइगु। का, थ्व ला गथे जुल? का, थ्व गथे जुल धकाः धाःबलय् लाखें इमिगु मस्तय्सं लाखें, थ्व छु जू, थ्व लुँया पा कयागु मखु ला मां छःपिन्सं? थन ला दक्व ब्वतुवाया पा थें का जुयाच्वन धाःबलय्, जिं ला लुँया पा कयागु खः, थन थ्यंबलय् ला ब्वतुवाया पा थें जुयाच्वन। अले बोधिसत्व अन हे दु। इमित त्वःतल, त्वःतूबलय् ब्वयाः नं वने मफुत। आ, पा हे मन्त, वइगु असिं हे मन्त, ब्वये हे मफुत। अले व चाहिँ बोधिसत्वं लाखें, थ्व जिगु शरीरया मतिं लुँयागु थ्व पा धकाः धयागु जिगु इच्छां लाखें जिं हे बीमाःगु चिज व। थ्व पुण्यया आनुभावं दुगुपतिं फल धयागु, करपिन्सं लाकाः कयां, करपिन्सं लाखें चाहिँ बल जबस्तिं कयां दइगु चिज मखु। थ्व ला जिगु हे मनंनिसें श्रद्धा तयाः थःम्हं हे प्रार्थना चाहिँ लिकनाः चाहिँ बीमाःगु थ्व पा चाहिँ छिमिसं लाखें जितः वयाः थ्वया मदय्कं ढुकढुके पुयाकाल का। खने मखु ला छिमिसं? थ्व नं लोभ यायेबलय् छिमिसं, छिमित जिं स्वयागु हे दु, दक्वं ह्यानागु हे दःसां नं छिमिसं लाखें जितः बल प्रयोग यानाः थ्व किसिमं यात। आः जि नं स्व, ब्वये तक हे मफुत धकाः लाखें धाःबलय् लाखें व कलाःम्हय्सिया ला छ्यनय् कबुलय् धायेमाः का, मखुत ला। जि सुंक च्वनाः याउँक च्वनाः नये दु। आः थुलिमछि सुख सय्‌लं च्वने धुंकल, हानं करपिं भ्वाथी च्वने माल आः। मखु ला, आः नयेत। हानं जि लाखें करपिं नोकर च्वने माल आः। करपिं तुति त्यूने माल आः। जि गज्याःगु दु चिज जि लाखें हानि जुइका च्वने माल धकाः कपाः लाखें ध्वां ध्वां हाय्‌काः थःगु कर्मयात थःम्हं हे धिक्कार यानाच्वंगु। म्ह्याय्‌पिं नं लाखें जिमिसं धयागु खः, छःपिन्सं थथे यात का। छःपिनिगु कर काःबलय् नं जिमिसं नं लाखें थज्याःगु अकुशलय् साथ बिल लात, जिपिं नं धिक्कार, धिक्कार धकाः लाखें का। आः दया मन्त अन। दया मन्त। छुं हे मन्त अन, लुँ हे मन्त अन। अले ह्येँ नं ब्वये मफुत का। ह्येँके व साला काःबलय् गुलिखे गुलिखे ह्येँ वः का। यो म्हासुसे च्वंम्ह ह्येँ ला ह्याउँसे च्वना वः का। हि वया, हि वया। ब्वये मफुत ला। अले बोधिसत्वं लाखें, छिमिसं लाखें लोभ याःगु कारणं यानाः थ्व चाहिँ गति जुइका च्वने माल। जि खुरुक्क छिमित लाखें ब्यूगुलिं हे छिपिं सन्तोष जुयाच्वंगु जूसा छिमिसं लाखें सुख नं सीगु, छिमिसं लाखें चाहिँ याउँक च्वने नं दइगु। तर छिमिसं लाखें लोभया कारणं यानाः दक्व हे छकलं प्राप्त याना काये धकाः लाखें बलजफ्ती हे छिमिसं लाखें जिगु इच्छा विपरीत थ्व पाप पुया काःगु जुयाः लाखें लुँ मखुसे थ्व चाहिँ ब्वतुया पा थें जुइका च्वने माल धकाः व बोधिसत्वं नं लाखें लोभया परिणाम छिमिसं खने मखु ला? आः जिं छिपिं थें ज्याःपिं लोभ दुपिन्त जिं नं आः उपकार याये मफुत, स्व, जि हे नांगा जू। आः छिमित जिं गथे यानाः उपकार याये धकाः व सुवर्ण हंसं लाखें आवंलि छिमिसं लाखें जीवनय् गुबलें नं लोभ याये मते, लालच याये मते। लोभी व लालच यानाः मनूत लाखें झौ जुइ। यायेत्यः याये मत्यः नं सी मखु। मनू जुयाः नं पशुइ क्वहां वनी। मानव जुयाः नं दानव थें जुइ। थ्व लोभया कारणं यानाः धकाः धयाः बोधिसत्वं लाखें इमित ज्ञान ला ब्यूगु खः। तर चाहिँ इमिसं लिबाके धुंकूगु कारणं यानाः इमि चाहिँ आः ख्वयेगु बाहेक, छाति तायेगु बाहेक उपाय मन्त। लिपा चाहिँ म्ह्याय्‌पिन्सं ला छेमा फ्वनाः, ज्वंपिं इपिं जुल, छेमा फ्वनाः लिपा चाहिँ व ह्यँइत पालय् यात का इमिसं। पालय् याःगु अवस्थाय् अज्याःपिनिगु छेँय् अय् मभिंगु चित्त दु, अय् अकुशल पापया कारणं यानाः अले पा दक्व मदय्‌काः नं च्वनेमाःगु जुयाः लिपा पालय् याःसां लिपा चाहिँ व ह्यँके पा दया वःबलय् ला लुँयु मखुसे व ब्वतुइ थें जाःगुपति पा हे ब्वयावल। अले पा ब्वयावःबलय् आः ब्वये नं फत। ब्वये फुबलय् इमित च्वंतले हानं लोभ वइ ला छु छु मनूत धइपिं लोभय् तुरुन्त लोभ मरु थें जुइ, तुरुन्त लोभी जुइ थें जुइ जुयाः ला अले व ह्यँ अनं नाखें लिपा पा नं दय्‌बलय् थें सरर ब्वयावन। ब्वयावंलिसे आकाशय् च्वनावंलिसे अट्ठकथाचार्यपिं, आः झी चाहिँ बौद्ध विद्वानपिन्सं ला कनातःगु कथं ला गुलि गुलि व आकाशय् ब्वयावन, उलि उलि व म्हाजुयावल हानं। वयागु पुण्यया आनुभावं अन च्वंतले चाहिँ आः लु मजू, तर अनं ब्वयावंबलय् ला हानं छु जुयावल? म्हासुइसं लु जुयावल। तर व ह्यँ ला व छेँय् हानं गुबलें हे लिहां मवसे थःगु हे संसारय् तुं लिहां वन। थुकी चाहिँ लोभया कारणं यानाः इमिसं ला थःपिन्सं सुख दय्‌का काये धुंकूगु चिज हे हानं व सुख फुकाः हानं अथे हे भ्वाति च्वनाः, नोकर च्वनाः, घरपिनिगु तुति तियाः, ज्यामि ज्या यानाः, घ्वघ्वस यानाः ल्हाः म्हुतु ज्वरय् यायेत धौधौ जुइकाः हे इपिं म्वायेमाल। का थौंया बाखं चाहिँ थुलि हे, मत नं वये मवल का, 1 घण्टा जाल, मत नं वये मवल। थौंयागु थ्व चाहिँ गुगु बाखं बोधिसत्व जुया बिज्याःगु अवस्थायागु बाखं। अय्‌जुयाः भगवानपिन्सं ला झीत कनातःगु थ्व नुगः हाकुकाः बीगु थ्व लोभ धकाः धइगु तसकं हे ग्यनापु। दु चिज नं मदय्‌का च्वनेमाली। प्राप्त जूगु नं चाहिँ हानि जुइका च्वनेमाली। खला, अय्‌जूगु कारणं यानाः झीसं ला थःगु जीवनय् सुख शान्ति दय्‌केगु खःसा दुगुलिइ सन्तोष तयाः लोभ व लालचयात त्याग यानाच्वने फत धयागु खःसा जीवन सुखमय जुइ, जीवन आनन्द जुइ। मखु ला धयागु खःसा दुगुलिइ असन्तोषी जुयाः लोभ लालच वृद्धि यात धकाः धायेवं दु चिज नं दक्व हे छु जुयावनी? मदयावनी धइगु ज्ञानं जाःगुलिं थ्व सुवर्ण हंस जातक छत्वाःचा छलपोल छिकपिन्त कनाः थौंयागु उपदेश थनं हे क्वचाय्‌काच्वना। सकसिगुं जय जुइमा, भिं जुइमा। का थौं ला धर्म पुजा तयाः पुण्य सञ्चित यानादीपिं दातापिं थन चाहिँ नां धनकुमारी महर्जन चिबाले, मैया महर्जन धसी, बिन्दु महर्जन धसी, मैया महर्जन तपाकेल, मैया महर्जन मूलसडक, शान्तो महर्जन इगःमुगल, धनकुमारी महर्जन गली, तुयु महर्जन बुद्धमार्ग, चिरमय महर्जन बुद्धमार्ग। थौं चाहिँ गुम्ह दाता परिवारपिं दु जुल, सकसियां नं मतिं मतिं 550 तका, 550 तका दां तयाः थौं चाहिँ आः गुलि धायेगु दु? 4500, 4500, 4500 जुइ। होला? का। 4500, 45 चाहिँ धर्मदान, श्रद्धादान नं झी बिहारया निंतिं प्राप्त नं जूगु जुल। छकः वय्‌कःपिन्त थ्व पुण्यया प्रभावं ला जीवनयात ला हाकुका बीगु लोभ लालच दक्व दिक मदय्‌काः जीवनयात शुद्ध याये फयेमा, परिशुद्ध यायेमा, दुगु प्राप्त जूगुलिं सन्तोष जुयाः सुखं च्वने दयेमा। नापं ला मार्गफल निर्वाण धर्मयात नं साक्षात्कार नं काये फयेमा धकाः मतिइ तयाः छकः सकसियां साधुकार दयेका। अनं लिपा थन मदयावंम्ह रमेश महर्जनया नामय् नं थन झी फर्पिङय् निर्माणाधीन, निर्माण जुयाच्वंगु त्रिबोधि विपश्यना ध्यान केन्द्रया लागि धकाः ला 510 तका दां नं थन श्रद्धा प्वंकूगु जुल। थ्व पुण्यया आनुभावं मदयावंम्ह रमेश महर्जनयात लखें परलोक जीवन सुखमय जुइमा, मगाःमचाः मदयेमा, सकतां पूवनाच्वनेमा धकाः नं आशिका याना झी सकसियां छकः साधुकार यात। का अनं लिपा कन्हय् 13 गते बुधबार थुके ला पूर्णिमा हे जुल। कन्हय् खः ला पूर्णिमा। कन्हय्‌यागु थन चाहिँ धर्मपुजा दादापिं न्हय्‌म्ह दु। मैया महर्जन बुद्ध मार्ग, सुनिता महर्जन बुद्ध मार्ग, तारादेवी महर्जन खुसिलं, नक्कली महर्जन बुद्ध मार्ग, ज्ञानी महर्जन खुसिलं, प्रेमदेवी महर्जन खुसिलं, अष्ट महर्जन बुद्ध मार्ग धकाः न्हय्‌म्ह कन्हय्‌या निंतिं धर्मपुजा दादापिं दुगु जुल। वय्‌कःपिन्त छकः नं झी सकसियां साधुकार याये। का, आः अन्तस थौं झीसं लखें बान्थि उपदेश याना, उपदेश न्यना। गुलि नं झीसं पुण्य सञ्चित यानागु खः, थ्व पुण्यया आनुभावं झी मदयावने धुंकूपिं गुलि नं दु। सकसितं नं परलोक जीवन सुख शान्तिमय जुइमा, मगाःमचाः छुं हे मदयेमा, मार्गफल निर्वाण धर्म तक नं प्राप्त यानावनेया निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा धकाः झी मदयावंपिं ज्ञाति बन्धु व पितृपिन्त लुमंकाः पुण्य अनुमोदन याये। लिसेलिसें देवतापिं, अमनुष्यपिं व सकल प्राणी मात्रपिन्त नं थ्व पुण्य लाभ जुयाः इमिगु नं हित सुख जुइमा धकाः नं झीसं आशिका यानाः पुण्य अनुमोदन याये। नापं थौं बिहारय् थ्यंक झायाः गुलि नं चाहिँ श्रद्धा आस्था गौरव तयाः धर्म श्रवण यानादीपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं भिंमंगल सुख निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुइमा। मनं तुनाच्वनागु दक्व पूवनेमा, यानाच्वनागु यायेत्यनागु ज्या मनं तुना थें सिद्ध याना काये फयेमा। नाप नापं भगवान बुद्धयागु सद्धर्मयात थथे हे झीसं न्हिन्हितं धर्म श्रवण याये फयाः थ्व नुगःयात यचुकाः मार्गफल निर्वाण धर्म तक नं झी सकसियां नं प्राप्त यानावने फयेमा दयेमा। नाप नापं फेसबुक लाइभय् थ्व धर्म देशना न्यनाच्वंपिं सकल उपासक उपासिकापिन्त नं थ्व पुण्यया प्रभावं सकसियागु भिंमंगल जय जुइमा, कल्याण जुइमा, सुख शान्ति अभिवृद्धि जुइमा धकाः आशिका यानाः पुण्यानुमोदन याये। छकः साधुकार याये। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। सुखी जुइमा, निरोगी जुइमा, मंगल भिंमंगल कल्याण सुख शान्ति दयेमा। का, दाता परिवारपिं थन न्ह्यःने झासँ। आः मत मवः वा, यक्व सं मते उपासकपिं पलख सुं च्वनाच्वँ। फेसबुकय् ख्वाः खिउँगु। का, आम गुलपानी ब्यु का। का, सकसियां म्हय् थ्यु का। का। का, सकसियां म्हय् का। अन्धा, अन्धा हुँ, साफ साफ। अन्धा का। म्यौ ज्वना, म्यौ ज्वना। छता छता ज्वँ। साफ साफ का। म्यौ नि काले हुँ। म्यौ नि ज्वँ हुँ, चिचिधंगु नि ज्वँ। का, व मन ला। छता ज्वँ, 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 हानं दान ब्यु। थौंया खिं उखे च्वंगु का। छु याये वा? का थौं सकलें ख्वाःसि ल्वःमंपिं हे। खला। खला। का थन नं दन च्वं का। कति च्या, कम च्या, का भन्छ। झी छिं हे मस्यना मला। का भन्छ, भन्छ, का भन्छ। मनू धाःसा तःधं दु होला, मत मबलय्। का याकनं याकनं पिहां वा। ते जिसका पिहां ला। साधु, साधु का। का थौं थन थसि बिहारय् मछ्याना हयातःगु जुयाः थौं धेचा मनूपिं स्वयेबलय् हे भचा गदगद जुल ला। का पिन्छि खने क्यनुगु ताः नं न्वः का सारिया। ए नवीन, छु स्वयाच्वना? मत मवया पिहां वयो। पिहां वल ला मत वयो ला। कन दुन। अन छकः मिले याना। का, तबा भुवांचन भिउना यो ला। का वा, वा, अन हलमल कया हुँ वा। थ्व पिने च्वंगु भ्लेज फोटकास कया खः ला। थौं जुल ला धुन। थौं थ्व जुल ला धयागु थ्व। बिस्तारं बारा बारा संग मदे। अन छगू ल्हाः च्वय् ले। बिस्तारं नाके। बिस्तारं न्ह्याः वयो। हस्। ओ, हलमल कया झासँ। सोमबार 25 गते। सिसम नामका सिता। का, आः थन जक यचु का। खिउँ इसं का। वा क्यं, वा क्यं। वा क्यं ला बांलाः यो। साधु, साधु, साधु।